ओलग्गी जोहार हुरमरिन, एकासे रअदर? एन घोखदन का नीम होरमर कोड़ेम रअदर हन और एन जुली बाखला निमन कुँड़ुख़ लूर कुड़िया चैनल नू इन्ना बेंजा डंडी तेंगोन। हाँ, एरा बेंजा डंडी जे रई, इदिन CGL गही सिलेबस नू सज्जका रई, संगे संगे इदिन PGT अरा JTET गही सिलेबस नू हूँ सज्जका रई, संगे संगे इदिन क्लास 9, 10, 11, 12, BA, MA अरा B.Ed गही सिलेबस नू हूँ सज्जका रई। हाँ, तो इन्ना एन निमन बेंजा डंडी तेंगोन। एरा बेंजा डंडी गही लिरिक्स एन निमा गे कमेंट बॉक्स नू ची लगोन। नीम डंडी गही रागेन मेन्ना अरा झोकना गही चिहुट ननके। हाँ, और नीम कमेंट नना लक्कर का CGL गही एग्जाम नू नागपुरी वाला यानी कि सादरी वाला मेन्ता मल मिनी डंडी नू विशेषकर एन्ने बअदर। हाँ, तो ईद बअना एकदम मानी दिम मल्ला का एकदम कुँड़ुख़ दिम मेनो। ईद नागपुरी या सादरी, मतलब डंडी हूँ कुँड़ुख़र गही हिके। और नीम अइय्या अदिन, और जैसे कि डंडी गुट्ठी निमा गे टूड़ा गुट्ठी गे बरई, खासकर BA और MA level नू। तो नीम एन्ने कभी अमके सोचआ का एम नागपुरी वाला डंडी टूड़ोम तो एम्है मेन्ता गही उतारा चिअना आद गलती मनो कालो। तो एन्ने अमके सोचआ, नीम नागपुरी ती, सादरी ती डंडी टूड़ा ओंगदर, मुदा अदी गही व्याख्या, अदी गही भावन निमन कुँड़ुख़ नू तेंगा गे मनी। एन्देर ना का नम्है कुँड़ुख़रिम सादरी डंडी गुट्ठिन हूँ कमचका रअनर, आंगे ना मेन्ता गही उतारा मतलब गलती मल मनो अगर नीम सादरी डंडीन हूँ टूड़दर और अदी गही व्याख्या नीम कुँड़ुख़ ती नना ओंगदर। हाँ, तो एन घोखदन का नीम एंग्है कत्थन बुझुरकर केरकर और एकसानुम सादरी डंडी रई कुँड़ुख़र गही तो आद गलती मल्ला। तो एकसानुम हूँ निमा गे मेन्ता बरओ तो नीम अइय्या हिचकिचार के अमका अम्बा का इदिन मल टूड़ना चाही। हाँ, तो इन्ना एन निमन बेंजा डंडी तेंगा लगदन। हाँ, तो एरा डंडी गही रागी ई लेखा रई। हरी ईदन मिसियन हरी ईदन मिसी ईयन ढिबालो बेंगे दन मिसी ईयन टकालो बेंगे दन मिसी ईयन ढिबालो बे टकालो बे मिसी ईयन टकालो बे ढिबालो बे मिसी ईयन। ई अरी ईदन मिसी ईयन हरी ईदन मिसी ईयन खेतेरी कोड़ा एंगे नींदी इया बली कोड़ा एंगे नींदी इया केतेरे कोड़ा बली कोड़ा नींदी इया केतेरे कोड़ा बली कोड़ा नींदी इया। तो एन घोखदन का नीम डंडी गही रागेन चोकचकर हन। हाँ, तो एरा, ए डंडीन एन बग्गे किर्तअर बिर्दअर की मल पाड़कन मुदा, जब भी डंडी गुट्ठिन पाड़ना मनी तो अदिन किर्तअर बिर्दअर की दिघा ननर की पाड़ा गे मनी। मुदा, पहटा गुने जोक जोक डंडी गही जे भाव गा ओन्टेम रई मुदा, अदिगी लिरिक्स जे रई तनी कुना जुदा जुदा मनी हाँ। तो इया एन एंग्है पहटा तरता रागेन निमन तिंगकन हाँ। एरा ई डंडी नू ई कत्थन तेंगना गही चिहुट नंजका रई का नम्है कुँड़ुख़ ख़ोंड़हा नू मतलब कुक्कोरिन जब बेंजनर होले कुक्को तरते डली ढिबा चिआ गे मनी हाँ। तो अदी नुम इसन बाचका रई का कुक्कोय गही आयो जे रई आद बई का हरे एंगेदन बीसियन, हरे एंगेदन बीसियन, ढिबा लोभे बीसियन और टका लोभे एन एंगदन बीसियन, एन्ने लेखा अयंग जे रई आद बआ लगी। और एंगदन बीसियन ख़ने आर एन्देर डली ढिबा चिच्चर, यानी कि आर ढिबा चिच्चर ख़ने एंग्है केतिर कोड़ा जे रहचा आद निंदिया और बली कोड़ा जे रहचा आद निंदिया बअना गही कत्था। मतलब ई तो रीत हिके का कुक्कोय ख़द्दरिन बेंजरअर की नन्नर गही एड़पा ससुरेर एड़पा काना मनी, मुदा अयंग जे रई आद तंग्है जिया उल्ता कत्थन बई का हरे एंगदन एन बीसियन, ढिबा कौड़ी लोभे एन बीसियन और एंगदन बीसियन आ पैसा एंगा गे ख़क्खरा तो एंग्है एड़पा पली जे रई, केतर जे रई आद निंदिया, इसन आद बआ लगी। मुदा ई डंडी गही ईद सामान्य अर्थ हिके, अगर नाम विशेष अर्थ नू एरोत तो मतलब ओन्टे मइया ख़द्दन, कुक्कोय ख़द्दन, मतलब बेंजर की नन्नर गही एड़पा नू तइना, ओन्टे अयंग गे इवंदा दुखे गही कत्था हिके। मुदा नन्ना तरा अगर नाम घोखओत, होले ओन्टे दव कत्था हूँ हिके का जवान सियान मंजका कुक्कोय ख़द्दन अगर जुड़ी जुमा बअदत और आद एन्देर दव ले सुखे ती रई, दुखे तो मनी होरमारिन तंगदा बगरिन बेंजा चुंजा खतरी गे, मुदा सुखे हूँ औंदम मनी इवंदा, मतलब कुक्कोय ख़द्दन अयंग जुड़ी पाती मंजकन ईरी होले आ कत्था नुम ई डंडी नू तेंगना गही चिहुट नंजका रई। एन सोठ नू तिंगकन ई डंडी गही मने, मुदा इदिन नीम तंगआ जिया उल्ता कत्थन नीम भाव ओथरअर की इदिन बुझरा ओंगदर का ओन्टे अयंग गे ओन्टे कुक्कोय ख़द्दन बेंजना इवंदा दुखे गही कत्था हिके और इवंदा सुखे गही कत्था हिके। आ कत्थन नीम तंगआ जिया उल्ते मतलब घोखा ओंगदर हाँ। तो एन घोखदन का नीम डंडी गही रागेन चुकचकर और डंडी गही भावन हूँ अक्कर। तो ढेर बग्गे धैन एंग्है वीडियोन एरा गे।